जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 लाइव में। अउ अभी के बड़े खबर आप मन ल बतात हन बेमेतरा जिला के, जिहां मोटरसाइकिल बेचे म प्रतिबंध लगा दिए गए हे। आप मन ल बड़का खबर बतात हन, बेमेतरा जिला म मोटरसाइकिल बिक्री म रोक लगाए गए हे। परिवहन विभाग लगाइस नवा मोटरसाइकिल के बिक्री म रोक। छत्तीसगढ़ मोटरयान अधिनियम 1994 के धारा 184 के नियम के पालन डीलर द्वारा नइ करे गइस, जेकर सेती मोटरसाइकिल बिक्री म रोक लगा दिए गए हे। अउ ये रोक आगामी आदेश तक टू व्हीलर के बिक्री म रोक रहे के बात कहत हे परिवहन विभाग। बड़का खबर आगू निकल के आइस हे बेमेतरा जिला ले, जिहां मोटरसाइकिल बिक्री म रोक लगा दिए गए हे परिवहन विभाग के द्वारा। वही खबर म बेमेतरा परिवहन विभाग के का कुछ कहना है, आवा सुन लेथन। क्यों बैन लगाया गया है, कौन कौन सी कंपनी और क्या है, पूरा बताएं सर। विगत समय से ये संज्ञान में आया हुआ है कि डीलर की जो कंपनी है, जैसे कि टीवीएस, हीरो होंडा या और भी कंपनियों का स्क्रूटनी किया जा रहा है, उनके जो नए मॉडल आते हैं उनका परमिशन परिवहन मुख्यालय से लिया जाता है, बट उन्होंने लिया नहीं है। तो छत्तीसगढ़ मोटर नियम 1994 के तहत नियम 184 क में उल्लेखित किया गया है कि जितने भी मॉडल नए आते हैं, कंपनी को राज्य सरकार से परमिशन लिया जाना होता है, बट कुछ कंपनियों ने परमिशन नहीं लिया है। इसके परिप्रेक्ष्य में हमने कार्रवाई की है और आगामी अवधि तक इनका ट्रेड निलंबन किया गया है। क्या बेमेतरा जिले में पूरी बैन रहेगी, गाड़ी प्रतिबंध में बेचते हैं तो क्या कार्रवाई होगी सर? जो मॉडल है, जो भी गाड़ियों की मॉडल आती है कंपनी की, उस मॉडल का उनको अप्रूवल लिया जाना होता है परिवहन मुख्यालय से। तो जिन जिन कंपनी के डीलरों द्वारा मॉडल का अप्रूवल नहीं लिया गया है, उनको छत्तीसगढ़ मोटर यान नियम 1994 के 184 क के तहत निलंबन किया गया है उनके ट्रेड को। अउ वही खबर म ज्यादा जानकारी बर हमर विशेष संवाददाता टुमेश जायसवाल हमर से जुड़त हे बेमेतरा ले। टुमेश जी, का कुछ जानकारी है आप मन के पास? बिल्कुल नीरज, पूरा मामला है जिला के है, जहाँ पे परिवहन विभाग जेन हवय, नया जेन मोटरसाइकिल होथे, ओकर बिक्री में तत्काल से रोक लगाए गए है। ये जेन रोक हवय, आप ला बता देथंव, छत्तीसगढ़ परिवहन अधिनियम, मोटर यान अधिनियम के तहत 1994 के धारा 144 क में स्पष्ट उल्लेख है कि नवा मोटरसाइकिल बेचे के पहली जेन है, जिला परिवहन कार्यालय में जो है परमिशन लेके जरूरत पड़थे। लेकिन जेन डीलर मन हवय, मन ह लगातार एला नजरअंदाज करत रहिस हे, तेकर चलते आज तत्काल प्रभाव से जेन जिला परिवहन अधिकारी है, वो नया मोटरसाइकिल के बिक्री में रोक लगा दे हे। बिल्कुल, कहीं ना कहीं जिला के साथ साथ जेन छोटे छोटे डीलर मन मोटरसाइकिल बिक्री करथे, मतलब काफी प्रभाव पड़त हवय। जी नीरज। टुमेश जी, ये जो एजेंसी हवय, एजेंसी के जो संचालक है, उमन के का कुछ कहना है ये बात ला लेके? बिल्कुल नीरज, कहीं ना कहीं कोरोना काल के बाद काफी समय बाद वापस फिर से एक लम्हा सबके धन पानी लगे हवय, जेकर बाद अइसन जेन परिवहन विभाग के अधिकारी के द्वारा तत्काल प्रभाव से बिक्री में रोक लगाना कहीं ना कहीं उखर एक परिवहन जेन डीलर हवय उखर मन के कहना है कि ठीक है, बिल्कुल, परिवहन के जेन आदेश है वो जरूर, लेकिन अभी कुछ समय बर जेन हवय, थोड़ा राहत या फिर डीलर के जेन संज्ञान में चीज डाले रहिथे, तेकर बाद रहिथे, तो कहीं ना कहीं बड़े राहत होत हवय डीलर मन ला। जी। जी टुमेश, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। त ए रिहिस बेमेतरा जिला खबर, जिहां मोटर यान के तहत जो नियम के पालन नहीं करे जाथे, ओखर सेती जो एजेंसी है, उखर बंद कर दिए गए है, एजेंसी ला बंद कर दिए गए है आगामी आदेश तक के। अउ एमे रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।